जी नमस्कार। पेश ऐ इक डोगरी कविता जिसदा सिरलेख ऐ फ्ही बी। मेद ऐ जे तुसें गी जरूर पसंद आग। में तेरी खुशी ते नेईं आं, पर फ्ही बी जद बी तेरे दिल च खुशी दा एहसास होआ, ओठ मेरे मुस्काए न। में तेरी खुशी बी ते नेईं आं, पर जद बी तेरे दिल च खुशी दा एहसास होआ, ओठ मेरे मुस्काए न। में तेरा सुखना बी नेईं आं, में तेरा सुखना बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी तूं कोई चाह् कीती, तां सुखने मेरे नैनें बी बुनी ले हे। में तेरा सुखना बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी तूं कोई चाह् कीती, तां सुखने मेरे नैनें बी बुनी ले हे। में तेरी मेद बी नेईं आं, में तेरी मेद बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी कंडे तेरे पैरें गी चुब्भने दी चाह् कीती, मेरे हत्थें हिरखी चादर बछानी चाही। में तेरी मेद बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी कंडे तेरे पैरें गी चुब्भने दी चाह् कीती, मेरे हत्थें हिरखी चादर बछानी चाही। में तेरा स्हारा बी नेईं आं, पर फ्ही बी, में तेरा स्हारा बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी मेरे नैन छलके, में तेरा स्हारा बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी मेरे नैन छलके, पता निं की मेरियां पलकां तड़फी गेइयां। जद बी तेरे नैन छलके, मेरियां पलकां तड़फी गेइयां, उ'नेंगी अपने च समाने ताईं। मेरियां पलकां तड़फी गेइयां, उ'नेंगी अपने च समाने ताईं। में तेरी जिंदगी बी नेईं आं, पर फ्ही बी, में तेरी जिंदगी बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी तेरे दिलै ने दर्द दा एहसास कीता, जरी जा इ'नेंगी ज्हारां बार प्रार्थना कीती। में तेरी जिंदगी बी नेईं आं, पर फ्ही बी जद बी तेरे दिलै ने दर्द दा एहसास कीता, जरी जा में इ'नेंगी ज्हारां बार प्रार्थना कीती। में तेरी खुशी ते नेईं आं, पर फ्ही बी जद बी तेरे दिलै च खुशी दा एहसास होआ, ओठ मेरे मुस्काए। जद बी तेरे दिलै च खुशी दा एहसास होआ, ओठ मेरे मुस्काए। जी, धन्नवाद।